भोला, ए भोला, ई तू सर के बाल का करत हुआ? छोटका मालिक कहले हैं कि सर के बल खड़ा भइला से दिमाग बढ़ेला। अच्छा, अगर तारा अपन दिमाग बढ़ावे के बानू त तारा हमार बात माने के पड़ी। बोला का करे के पड़ी? त सुना, जितना कह रहल बानी तारा बस उतने करे के बा। जाके बड़का मालिक से कहवा कि बुआ जी खातिर गाड़ी भेज दी। बोला का कहबा? जितना कह रहल बानी उतना करे के बा। जाके बड़का मालिक से बोल दा कि गाड़ी भेज दी, बुआ आ रहल बानी। बोला का कहबा? हम मार के तहार दांत तोड़ दे। बुआ जी आ रहल बाड़ी, गाड़ी भेज दा। बड़का मालिक से कहवा। बोला का कहबा? मार के तुहार दांत तोड़ दे। बड़का मालिक से कहा था बुआ आ रहल बानी, गाड़ी भेज दा। बोला का कहबा? अरे तहार भेजा एकदमे खाली बा का? अरे तुहार भेजा एकदम खाली बका। रुका, आज हम मार के तार कपारे फोड़ देता नहीं। रुका, आज मार के तुहार कपारे फोड़ देता नहीं।